कल हमर गांव म ग्राम सेवक आवत हे। कल सब झन ला मिलन चौक के पास पहुंच जाना है। सब झन सुने? कल मिलन चौक के पास 9 बजे। सुने भैया? सुन ना, गंगो बेटी, सुन ना, एक कोतवाल काय हांका पारत हे, चल तो पूछन का बिसे हांका पारत हे। हाँ। सुन ना कोतवाल। का कहत रे? ए साले, अरे कोतवाल, हाँ, मैं का कहत हंव, का चीज के हांका पारत हस? अच्छा, अच्छा, बता दो, बता दो। कल का हे ना, हमर गांव म ग्राम सेवक आने वाला हे। हाँ, हाँ। वो ना बिजली कमेटी के बारे में बताए बर। हाँ, हाँ। मैं मधुबनी मिलन चौक के पास। हाँ। तुरंत पहुंच जाओ। हाँ। ठीक है? हाँ। मैं का कहत रहेंव? हाँ। खाली खावा। हाँ। चल ना, वो चौक म ग्राम सेवक आवत हे, का बताही, तेला सुन लेथन। हाँ, हाँ, चल। आवा सा, आवा। हाँ, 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 चल। हाँ। ए, झाड़ू। ए। नमस्ते साहब। नमस्ते साहब। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। आगे साहब। आगे साहब, आगे। आगे ना? हाँ साहब। बैठो, बैठो, बैठो। हाँ। तो आप लोग को पता होगा, मैं आपका ग्राम का ग्राम सेवक हूँ। हाँ, हाँ साहब। है ना? आप लोग को ऑर्गेनिक फार्मिंग के बारे में बताने आया हूँ। जान रहे हो ना ऑर्गेनिक फार्मिंग? हाँ, नहीं। भाषा बताना। ले कोशिश करत हंव। त मैं तुमन ला जैविक खेती के बारे में बताए बर आया हूँ, ठीक है? जैविक खेती करे बर हे, रासायनिक खेती करत हे ना? हाँ साहब। करत हे सब रासायनिक खेती? जमीन खराब होत हे, फसल में बीमारी लगत हे, किसान ह कर्जा में डूबत हे, है ना? त ई ले बचे बर जैविक खेती ला अपनाना हे। कछु नहीं लागत लागे, नीम के बनाना हे कीटनाशक, केचुआ के खाद बना के यूज करिहा, ठीक है? अपनाहा ना, चेक करे बर आहूँ मैं, ठीक है? लेवा चलत हंव मैं। हाँ। का बोलत रहिस? त कइसे हो फूलमती, बता। कि मैं कहत हंव, एक साल जैविक खेती करके देख लेथन हो, जैविक खाद वाले, हैं? नहीं, हम ये सब झमेला में नहीं पड़न। ना, ना, वो अच्छा खा, कर्जा कोई भी हुए है, तो दवाई चक्कर में है, धान में छिड़के दवाई, तो बिगड़ पैसा लागत हे, जैविक खेती करके देखथन नहीं ना। कइसे हो? तैं मोर दिमाग ला खराब मत कर। तोर नहीं चले, मोर चलही। चल, बात खतम, चल। चलो, बहन, काम कर। सुन ना जी। हाँ, बता। वो ग्राम सेवक साहब आए रहिस हे, तेने वो जैविक खेती कहत रहिस हे, हम लोग करके देखिन तो। कहाँ, कहाँ करबे, कभी एक झंझट में 10.5 ठन बनाए लगथे, ये ला डार, वो ला डार, कहाँ करबे, नहीं करत, नहीं करत, झंझट नहीं तो वो तो कहत रहिस हे, काहीं हमला दिखत हे दवाई दुकान, हाँ, हाँ, उही में ले दवाई लाबो, अउ फाट ले डारबो, अउ तुरंत हमर काम हो जाही, नहीं करन, झंझट पालबे नहीं करन। कम से कम हमन एक ठन खेत म करके देख लेथन, का होथे मुनाफा। ले भाई, अब तैं कहत हस त तोर बात ला मान लेथंव। हाँ। ठीक हे, करके देखथन। हाँ। हेलो, फूलमती, 2 साल हो गे, हमर धान ह तो जात के पास हे, पैसा बस बढ़ात हे, कर्जा बोड़ी ह, तोर चक्कर म जैविक खेती नहीं कर ले, हो गे नहीं कर्जा बोड़ी तोर पे, जहर खात नौबत आ गे मोर। कुछ नहीं, चल, होही, होही, सब ठीक होही, चल। सुन ना वो रंगवती। हाँ। वो 2 साल हे ना, हाँ। वो जैविक खेती करत हे। हाँ। लेकिन 2 साल ले ज्यादा मुनाफा नहीं दिखिस हे। हाँ, हाँ। लेकिन ये साल देखे ना, फसल तो एकदम लहलहावत हे। सही में? टमाटर देखे, हाँ, बरोबर पाके हे, अत्ता बरोबर पाके, लागत हे, हाँ। नहीं मुनाफा हो जाही वो, हो जाही। हाँ, बने, बने सब, हाँ। भगवान की कृपा। ओ, आ जाओ फूलमती। कौन? चल, धान पक गे, चल, काटे जाबो। हाँ, हाँ। पानी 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 हे, त काला करबो, चल, सबो जाबो काटे बर। हाँ, चल। हाँ। सुन ना मंगलवती, वो फसल हा, हाँ। आगे हवे। हाँ। चल तो हम फसल वसल काट के आबो। हाँ, चल। अउ समारू? अरे, राम राम काका। राम राम काका। राम राम, राम राम। अउ बुधारू? राम राम काका, राम राम। राम राम। खेती बाड़ी हा? हाँ, बढ़िया चलत हे। कुछ साल पहले आए रिहिस हे हमर ग्राम सेवक साहब हा। हाँ, आए रहिस हे। वो जैविक खेती के बारे में बताए ना? हाँ। हाँ। तो बढ़िया करत हो ना? हाँ, करत हन, करत हन। अभी ना ग्राम पंचायत में आए हो, ठीक है? तो जेन जेन पूछही ठीक हो, सब बता। हाँ। हाँ, ठीक? हाँ, ले, हाँ। ये फेर रोगहा ग्राम साहब आथे। आवा साहब, आवा। का का बताही पता नहीं। देहुच्चे मैं, देहुच्चे। अरे साहब, तैं आ गे? हाँ। पिक्चर तारीफ चलत रहिस हे। का तारीफ करत रहे हो? छी, तार ददा हमला लाज लगत हे। नहीं बतान हम। ले ना, बता दे। नहीं बतान साहब। का? आए रहे, जानत तो हो, याद हवय कि नहीं हे? हाँ, याद हवय। कुछु सिखाए रहे, सीखे हा? हाँ, हाँ, सीखे हन। करत हे कि नहीं करत हे? करत हन। त अपनाए हा? हाँ, हाँ। कैसे ना? जैविक खेती ला, लेकिन बीते वर्ष में तो ज्यादा मुनाफा दिखे नहीं है, लेकिन 2 साल हो गए, करत लागत हवे तो मुनाफा लगही, लागत है। लागत है ना? हाँ, हाँ, लागत है। अभी रासायनिक वाला तो कम डाले भैया। हाँ, कम डाले हैं, लागत है कम हो गए, लागत है मुनाफा होही है सर, लागत है। कैसे? तुमन करे हा? हाँ साहब, ठीक कर पाए का? ये देखे चक्कर में साहब नहीं करे, ये दे पूरा कर्जा बोरी में पूरा आ गया मैं, हाँ। धान पान तो ऐसा नहीं हो गए, ऊपर कुछ होत नहीं है साहब, वो तो जहर का नौबत आ गया। उठा लो, उठा। कैसे? काबर नहीं करे? नहीं कर सकेन साहब, पहले जानकारी नहीं रहिस हे सबके बारे में। देख, ओकर फसल ह कैसे लहलहावत हे, कतना मस्त फसल होवत हे। हाँ, हाँ। ओकर लागत कम हो गे ना। हाँ, हाँ। अगली बार ले करबे है। हाँ, हाँ। ध्यान रखबे। हाँ, करबो साहब। करिए ना। सबो करबो गा। तो आप सभी को हम लोगों ने एक स्किट के माध्यम से ऑर्गेनिक फार्मिंग के बारे में बताया। उम्मीद है कि आप सभी इससे प्रेरित होकर अपने सभी किसान मित्रों को प्रेरित करें और ऑर्गेनिक फार्मिंग की ओर बढ़ावा दें। धन्यवाद।